बलौदाबाजार जिला के पलारी ब्लॉक के सलौनी गांव म फर्जी मनरेगा अउ आवास योजना म होए गड़बड़ी के शिकायत करे बर गांव के लोगन जनपद कार्यालय पहुंचिन। सलौनी गांव म रोजगार सहायक के खिलाफ गांव के सबो ग्रामीण मन ह जनपद पंचायत पलारी पहुंच के सीईओ मेर एखर शिकायत करिस कि रोजगार सहायक ह गांव म कई लोगन के मनरेगा कार्य ल फर्जी तरीका ले भरे हे अउ आवास योजना बर हितग्राही अउ गांव के आदमी मन जग पइसा के मांग करे रहिस हे। ग्रामीण मन के बात ल सुन के सीईओ ह कार्रवाई करे के आश्वासन दिहिस। हमन ह सर शिकायत लेके आए हन हमन ह। हमर मनरेगा के जो पैसा हे ना, तालाब गहरीकरण के ते ह, अउ आवास वाला मनरेगा के, त पूरा झन के पैसा नहीं आया। अब कुछ कुछ आदमी के आए हवय, जेकर फर्जी भराए हवय, ओकरे बस के पैसा आए। हमन दू तीन बार हमन रोजगार सहायक ल भी बोले हे ना, गाँव वाला मन बोले हे, त जाओ तुम्हर पैसा नहीं आवे, का कर हतेल कर लहा, तुम्हर पैसा नहीं मिला, खवा गे पैसा, ऐसे कह कहिथे। गाँव वाला मिल के जिला पंचायत अउ कलेक्टर जगह भी शिकायत करे हन। अधिकारी मन सर दू बार यहाँ जांच करे बर गे रिहिस हवय। एक बार 5 तारीख के शिकायत करे हन ना, त मैं खुद शिकायत करे आ रहे हूँ, मोर संग में गाँव वाला मन आइस हे। अउ त यहाँ जांच करे बर गे रिहिस दू झन अधिकारी। पहली एक अनिल कांत कुर्रे गे रिहिस अउ शिल्पा नेताम गे रिहिस 20 तारीख के। तो ओमन ह कोई जांच नहीं करिस हे, छठवा महीना में गिस हे। त ओकर बाद ओमन ह कुछ निर्णय नहीं करिस हे। हमन ह 22 तारीख सोमवार के आबो कहिके चल दिस। ओकर बाद में दू तीन बार अउ आए यहाँ पलारी में जनपद में कि का होइस कि अभी तक निराकरण नहीं होय सर, ऐसे कहिके। त एमन ह कुछ ध्यान नहीं दिस हे।